दोस्तों, ये असांजे चैनल जो फर्स्ट व्लॉग है। वियासीं कॉलेज, हाणे कॉलेज खां अचूं पिया। जीअं त आउं उबैद आहियां, ही मुंहिंजो दोस्त फरहान आहे ऐं ही असांजो दोस्त अबरार आहे। त दोस्तों ही मीरवा गोरचाणी असांजो शहर आहे, फातिमा रेजिडेंसी। हिते मीरवा गोरचाणी में जेको बहितरीन लोकेशन ते ही प्लाटिंग थी रही आहे। हाणे दोस्तों असां हलूं था, शहर में थोरो कमु आहे, तव्हां सां गॾु आहियूं। ग्रीन गोल काले वाली आमिर भाई कहिड़ा नहीं दोस्तों ही वरा कुछ सामान वठे पियो। उबैद आहे पार्ले वाली ग्रीन बिस्किट नहीं है बढ़िया। इससे नहीं है, इससे अच्छे मिल जाएंगे, ये से मिलेंगे, इससे अच्छे मिलेंगे। किशन दे आवे न भले हथ को मार चेक कर। ये इब्रार भाई के पसंद कौन पियो अचे। हाणे आया आहियूं नया स्कूल वटि, आगे खड़नो आहे अबरार जे ॿार खे। उन खां बाद इंशाल्लाह असां अॻियां वेंदासीं ऐं पंहिंजो व्लॉग कंटिन्यू कंदासीं। भाई ये अबरार आ गया और ये हमारे भाई। अस्सलाम वालेकुम, क्या हाल है? यार थोड़ी देर थी यार, थोड़ी खैर है, कोई मसला नहीं, का गाल काने। भाई ये हमारे मुस्तफा भाई, अस्सलाम वालेकुम, क्या हाल है? दोस्तों असां हिते पुॼी विया आहियूं असांजे पंहिंजे शहर डोमिल मोरी में। हाणे उबैद पंहिंजी बाइक वठिणो आहे, उबैद पंहिंजी बाइक ते वेंदो, उबैद आहे पेट्रोल बि भराईंदो। चलो उबैद प्लेट नंबर उबैद जी लॻल आहे चूज़ा। हाणे व्लॉग खे थोरो स्टॉप कंदासीं, अॻियां हली कंटिन्यू कयूं था। पेट्रोल पंप असांजो पंहिंजो दोस्त आहे, दोस्त जी रिंद ऐं पेट्रोल भराए रहियो आहे। इहे असांजा दोस्त आहिनि। असां हाणे घर पहुची चुका आहियूं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पंहिंजा जुगाड़ हिन गेट हाणे दोस्तों इतने हाणे ब्लॉग के स्टॉप करूँ था। उम्मीद है अव्हांखे ये ब्लॉग पसंद आयो हूंदो। अगर अव्हांखे ये ब्लॉग पसंद आयो है तो महिरबानी करे इनके लाइक शेयर सब्सक्राइब करना। इंशाल्लाह हाणे सुभाणे वरी इतना ही कंटिन्यू कंदासीं नेक्स्ट ब्लॉग। बाक़ी ध्यान में याद रखियो। अल्लाह हाफ़िज़।